గురువుగారు కరోనా మహమ్మారి నుంచి మన ఆరోగ్యాన్ని రక్షించుకోవడానికి ఎలాంటి స్తోత్రాలు పారాయణం చేయాలంటారు ఆరోగ్యం కోసమై వరుణులతో కూడినటువంటి స్తోత్ర పారాయణ విశేషమైన శక్తినిస్తుంది దీనికి భాగ్య సూక్తం అని కూడా పేరు ఆరోగ్య అభివృద్ధి విశేషంగా ఉంటుంది ఓ ప్రాతరగ్ని प्रातरश्विना प्रातर्भगं पूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधर्ता आर्द्रश्चिद्यं मन्यमान स्तुरश्चिद्राजा भगं भगम् भक्षीत्याह भगप्रणेतर्भग सत्यराथो भगे मां धियमुदवदन्नः भगप्रणो जनयगोभिरश्वैर्भगप्रनृभिर्नृवन्तः स्याम उतेदानीं भगवन्तस्य उते मोतप्रपित्व उत मध्ये अह्नाम् उतोदितामघवन् सूर्यस्य वयं देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तः स्याम तन्त्वा भग सर्व इज्जो हवीमि स नो भगपुर एता भवेह समध्वरा योषसो नमन्त दधिक्रावेव शुचये पदाय अर्वाचीनं वसुविदं भगन् नो रथमिवाश्वा वाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न उषासो वीरवती सदमुच्छन्तु भद्राः घृतं दुहाना विश्वतः प्रपीना यूयं पात स्वस्तिभिः सदा नः यो माग्ने भागिनगुं सन्तमथा भागं चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवता प्रसादसिद्धिरस्तु आरोग्याभिवृद्धिरस्तु సూర్యనారాయణమూర్తి దేవత అనుగ్రహ కటాక్ష సిద్ధిరస్తూ కరోనా మహమ్మారి నుంచి ఆరోగ్యాన్ని కాపాడుకోవటానికి ప్రతిరోజు ఈ భాగ్య సూక్తాన్ని ప్రాతకాలంలో ఉదయం పూట విన్నట్లయితే మంచి జరుగుతుంది